Stree, go to be on a map. அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று ஆவணி பௌர்ணமி வேதத்தின் அவதார தினம் ஹைகிரீவர் ஜெயந்தி இந்த தினத்தில் ஹைகிரீவர் ஜெயந்தி பற்றியும் பாராயணம் செய்ய வேண்டிய ஹைகிரீவர் பார்க்கலாம் ஒருவருக்கு கல்வி செல்வத்தை வழங்க வழங்க ஞானமும் கல்வியும் நமக்கு அதிகரிக்கும் நமக்கு கடைசி வரை வரக்கூடியது கல்வி செல்வம் கல்வி செல்வம் இருந்தாலே அனைத்து செல்வமும் நம்மை தேடி வரும் அத்தகைய கல்விக்கு அதிபதி சரஸ்வதி தேவி அந்த சரஸ்வதி தேவியின் குரு ஸ்ரீ ஹைகிரீவர் ஹைகிரீவர் வேதத்தின் ஸ்வரூபம் மது கைட் அசுரர்கள் தேவர்களை துன்புறுத்துறார் படைக்கும் தொழிலை வேதத்தின் துணையோட நடத்தின் வரார் பிரம்மா இந்த நிலையில வேதத்தை திருடின் போய் அசுரர்கள் ஒளிச்சு வச்சுடா தேவர்களால மீட்க முடியல தேவர்கள் மகாவிஷ்ணுவை நாட மகாவிஷ்ணு ஹயக்ரீவராக குதிரை முகத்துடன் மனித உருவம் தாங்கி அவதரித்து அசுரர்களுடன் போரிட்டு வேதத்தை மீட்டார் அப்படிங்கறது புராணம் அவரது உக்ரகத்தை தணிக்க அன்னை லக்ஷ்மி அருகில் வர ஆனந்தமடைந்த ஹயக்ரீவர் தனது மடியில் மகாலட்சுமியை அமர்த்தி கொண்டதால் லட்சுமி ஹைகிரீவர் அழைக்கப்படுறார் வேதத்தை மீட்ட பெருமாளானதால் இவரை துதித்தால் கல்வி கேள்வி

கவிதார்கிக்க கேசரி என்ற பெருமை பெற்றார் அதனால் சொல்ல வாக் சித்தி உண்டாகும் பிரம்மமாகவும் ஞானமாகவும் திகழ்கிறார் ஸ்ரீ ஹைகிரீவர் இருப்பது படித்தது நினைவில் இருப்பதில்லை படித்தாலும் மறந்து விடுகிறது என்பது மாணவர்களது புலம்பல் மட்டுமல்ல பெரியவர்கள் வயதானவர்களுக்கு உண்டான பிரச்சனையும் கூட இப்படிப்பட்ட மறதியால் அவதிப்படுபவர்கள் ஞாபக சக்தி அதிகரிக்க லக்ஷ்மி ஹைகிரீவரை வணங்கலாம் அப்படின்னு சொல்லப்பட்டிருக்கு அவர் பக்தர்களின் குறைபாடுகளை நீக்கிவிடுகிறார் கற்பதில் உள்ள எல்லா இடையூறுகளையும் அழித்து ஞான ஆசிரியனான ஹயக் அறியாமை எனும் இருளம் எனும் ஒளியை நோக்கி நம்மை அழைத்து சென்று அருள் புரிகிறார் அப்படின்னு சொல்லப்படுறது குழந்தைகள் பெரியோர்கள் என அனைவருமே இந்த ஸ்தோத்திரத்தை பாராயணம் செய்யலாம் நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ வேதாந்த ஏற்றிய ஸ்ரீ ஹயக்ரீவ ஸ்தோத்திரம் ஸ்ரீ ஸ்தோத்திரம் ஸ்ரீமான் ङ्कटनातार्यः कवितार्किकेसरी वेदान्ताचार्यवर्यो मे सन्निदत्ताम् सदा हृदि ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानां हयग्रीवमुपास्महे ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानां हयग्रीवमुपास्महे स्तवः सिद्धं शुद्धस्फटिकमणिभूभृत्प्रतिभटं सुधासद्रीचीभिर्दुतिभिरवदा तत्र भुवनम् अनन्तैस्त्रय्यन्तैरणुविहितकेशा हलहलम् हताशेषावद्यम् हयवदनमीडीमखिमख ृचाम् दामयजुषाम् लयः प्रत्यूहाणाम् लहरि विदतिर्बोधजलदेहे कथादर्प क्षुभ्यत् कथकक कुलकोलाहल भवम् हरत्वन्तर्द्वान्तम् प्राची सन्ध्या काचिदन्तर्निशायाः प्रज्ञा दृष्टेरञ्जनश्रीरपूर्वा वक्त्री वेदान् वातु मे वाजिवक्त्रा वागीशाख्या वासुदेवस्य मूर्तिः विशुद्धविज्ञानगणस्वरूपं दयानि दयानिधिम् देहभृतां शरण्यं देवं हयग्रीवमखं प्रपद्ये अपौरुषेयैरपि वाक्प्रपञ्चैः अद्यापि ते भूतिमदृष्टपारां सुवर्णकं मुग्धयिति त्वयैव कारुण्यतो नाथकटाक्षणीयक दाक्षिण्यरम्यागिरिशस्य मूर्तिः देवी सरोजासनधर्मपत्नी व्यासादयोऽपि स्फुरन्ति सर्वे तव शक्तिलेशैः मन्दो विरिञ्चक वाचां निदेवञ्चितभागधेयः दययैव भूयोऽपि अध्यापयिष्यो निगमान्न चेत्त्वं वितर्कडोलाम् व्यवदूय सत्त्वे बृहस्पतिं वर्तयसेयतस्त्वं तेनैव देवत्रिदशेश्वराणाम् अस्पृष्टडोलायितमादिराज्यम् अग्नौ समिद्धार्चिषि सप्ततन्तोः आतस्ति शरीरं, शरीरम् अखण्डसारैर्हविषां प्रदानैः आप्यायनं व्योम सदां विदत्से यन्मूलमीदृक्प्रतिभातितत्त्वं यामूलमाम्नायमहाद्रुमाणां तत्त्वेन जानन्ति विशुद्धसत्त्वा तामक्षरामक्षरमातृकान्ते अव्याकृताद्व्याकृतवानसित्वं नामानि रूपाणि च यानि पूर्वं शंसन्ति तेषां चरमां प्रतिष्ठां वागीश्वरत्वां त्वदुपज्ञवाचक मुग्धेन्दुनिष्यन्दविलोभनीयां मूर्तिं तवानन्दसुधाप्रसूतिं विपश्चितश्चेतसि भावयन्ते वेलामुदारामिव दुग्धसिन्धोः मनोगतं पश्य यः सदात्मं मनीषिणां मानसराजहंसं स्वयं पुरो भावविवादभाजक किं कुर्वते तस्य गिरो यथार्कम् अपि क्षणादं कलयन्ति ये त्वाम् आप्लावयन्तं विषदैर्मयूकैः वाचां प्रवाहैरनिवारितैस्ते मन्दाकिनी मन्दयितुं क्षमन्ते स्वामिन्भवद्यानसुधाभिषेका वहन्ति धन्याकापुलकानुबन्धम् अलक्षिते क्वापि निरूढमूलम् अङ्गेष्विवानन्दतुमङ्कुरन्तम् स्वामिन्प्रतीचा हृदयेण धन्याका त्वद्यानचन्द्रोदय वर्धमानम् अमान्तमानन्दपयोधिमन्तः पयोभिरक्षाम् परिवाहयन्ति स्वैरानुभावास्त्वदीनभावा समृद्धवीर्यास्त्वदनुग्रहेण विपश्चितोनाथतरन्ति मायां वैहारिकी मोहनपिञ्चिकान्ति प्राङ्निर्मितानां तपसां विपाकाः प्रत्यग्रनिःश्रेयससम्पदो मे समेधि क्षीरंस्तव पादपद्मे सङ्कल्पचिन्तामणयः प्रणामाका विलुप्तमूर्धन्यलिपिक्रमाणां सुरेन्द्रचूडापदलालितानाम् त्वदङ्घ्रिराजीवरजःकणानां भूयान्प्रसादो मयिनाथ भूयात् परिस्फुरन्नूपुरचित्रभाणुप्रकाशनिर्दूततमोऽनुषङ्गां पदद्वयिन्ते परिचिन्मकेन्तः प्रबोधराजीवविभातसन्ध्यां त्वत्किङ्करालं करणोचितानां त्वयैव कल्पान्तरपालितानां मञ्जुप्रणादं मणिनूपुरन्ते मञ्जूषिकां वेद गिरां प्रतीमह सञ्चिन्तयामि प्रतिपादशास्तान् सन्दुक्षयन्तं समयप्रदीपान् विज्ञानकल्पद्रुमपल्लवाभं व्याख्यानमुद्रा मधुरङ्करन्ते चित्ते करोमि चित्तेकरोमिस्फुरिताक्षमालं सव्येतरं नाथकरं त्वदीयं ज्ञानामृतोदञ्चनलम्पटानां लीलाघटीयन्त्रमिवाश्रितानां प्रबोधसिन्धोररुणैः प्रकाशैः प्रवालसङ्गातमिवोद्वहन्तं विभावयेदेव स पुस्तके वामङ्करं दक्षिणमाश्रितानां तमांसि भित्त्वा विशदैर्मयुक् कैः सम्प्रीणयन्तं विदुषश्चकोरान् निशामये त्वां नवपुण्डरीके शरद्गणे चन्द्रमिव स्फुरन्तं दिशन्तु मे देव सदा त्वदीयाः दयातरङ्गानुचराकटाक्षाः श्रोतेषु पुंसामृतं क्षरन्तीं सरस्वतीं संश्रितकामधेनुं विशेषवित्पाष देशुनाथ विदग्धगोष्ठी समराङ्गणेषु जिगीषतो मे कवितार्किकेन्द्रान् जिह्वाग्रसिंहासनमव्युपेया त्वां चिन्तयन् त्वन्मयतां प्रपन्नः त्वामुद्गृणन् शब्दमयेन दाम्नां स्वामिन् समाजेषु स्वच्छन्दवादाकवबद्धशूरः नानाविधानामगतिः कलानां न ना चापि तीर्थेषु कृतावतारः ध्रुवं परिग्रहायाः नवं नवं पात्रमकं दयाः अकम्पनीयान्यपनीतिभेदैः अलङ्कृशीरन् हृदयं मदीयं शङ्काकलङ्कापगमोज्ज्वलानि तत्त्वानि संयञ्चि तव प्रसादात् व्याख्यामुद्रां करसरसिजैः पुस्तकं शङ्खचक्रे बिभ्रद्भिन्नस्फटिकरुचिरे पुण्डरीके निषण्णख अम्लानश्रीरमृतविशदैरंशुभिप्लावयन् माम् आविर्भूयादनगमहिमा मानसेवागधीशख व्याख्यामुद्रां करसरसिजैः पुस्तकं शङ्खचक्रे बिभ्रद्भिन्नस्फटिकरुचिरे पुण्डरीके निषण्णख अम्लानश्रीरमृतविशदैरंशुभिलावयन्माम् आविर्भूयादनगमहिमा मानसेवागधीशख वागर्तसिद्धिहेतोः पटत भक्त्या कवितार्किककेसरिना वेङ्कटनाथेन विरचितामेताम् वागर्तसिद्धिहेतोको पटत हयग्रीवसंस्तुतिं भक्त्या कवितार्किकेसरिना वेङ्कटनाथेन विरचितामेतां कवितार्किकसिंहाय कल्याणगुणशालिने श्रीमते वेङ्कटेशाय वेदान्तगुरवी नमः इति श्री हयग्रीवस्तोत्रं समाप्तं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्